मन पकावां कनक दा। दोस्तो, एह् लोक गीत जेह्ड़ा बड़ा पराना गीत अज्ज अस सुनने गी मौका मिलेआ ग्रां दे बिच आइयै। खास करियै ग्रां दे बिच जदूं बी कोई शुभ लग्गनी गल्ल होऐ ते गीतें दा जिसलै कुतै साद्दा मिले दा होऐ ते ग्रां दी जनानी किट्ठी होइयै अपने जिसलै डोगरी लोक गीत गांदियां ते मना गी चंगियां लगदियां। पर अज्जकल केह् होआ करदा, अज्जकल भाएं ग्रां होऐ जां शैह्र होऐ, जे कुसै दा ब्याह् कारज होंदा ते अज्जकल डीजे बजदे न। बड़े बारी सनाना में, जित्थै डीजे बजदे उत्थै बाद च केह् होंदा, उत्थै पैह्लें ब्याह् बेल्लै डीजे बजदे ते बाद च फिर जनानी डीजे आंगर बजदी। ते ओह् जिन्ने बी बजुर्ग घरा दे, उ'नेंगी कड्ढी कड्ढियै बाह्र सुट्टदी। ते जे शुभ लग्गने इ'यै लेह् गीत जां सुहाग जां घोड़ियां गाए दियां होन, फिर उस घर शांति ते जेह्ड़ी नूंह् औंदी, ओह् बी शांति आंगर गै बनियै रौंह्दी। इक नूंह् ऐ बैठी दी, कंत बाह्र ऐ ते मंदा बी लग्गे दा होंदा कंत दा, ते चूड़ा छनकने आह्ली गल्ल बी गीता च चला करदी। हून इं'दे मना च केह् गल्ल चला करदी, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? कांता। कांता जी, गीत ते बड़ा सोह्ना हा, पर चूड़ा जिन्ने चिरै तक्कर छनकदा, इन्ने चिरै तक्कर अज्जकल ने मन निं पकांदियां न, ओह् मन गै लांदियां न। अच्छा। उ'आं मन पकाया कदें? हां जी। कंत घर आए दा होऐ तां पकाई लैनी, ते जिसलै ओह् बाह्र चली जा पिच्छुआं ते सस्स सौह्रे ने खानी, उं'दी कु'न पकानी? असें गै पकानी, असें गै पकानी, असें गै खलानी। डाढा दुख होंदा जिसलै उं'दा भार झल्लने पवै उप्पर ते। हां जी, असें गै झल्लना। ओह् ते मजबूरी ऐ ना, लोकाचारी झल्लना, मन करदा? हां, कैह्न करदा? करदा। मन तां करदा जे बुड्ढी बुड्ढे ने कोई खीसै पाए दा होऐ किश, जे सस्सू ने बुगदियां रक्खी दियां होन ते सौह्रे दी पेंशन औंदी होऐ ते। कोई निं, असेंगी कैहे दा लालच हैनी ऐ, अस इ'यां बी सेवा करगे। में थुआढ़ी गल्ल निं करा दा, जि'यां जमाने दी गल्ल करा दा, जमाने च ते ऐसा होंदा। हां, कोई निं, अस करगे सेवा। उ'आं इक गल्ल सच्चो सच्च दस्सनी, झूठ निं मारना। हां जी। धर्मा मन्नै कन्नै सनाना। हां जी। कदें गोड्डे चिक्के बी हैन? हां, चिक्के। चिकने आं। अज्जकल आह्लियां ते आखदियां न, ब्हान्ने कन्नै चिक्कने आं। हां जी। जे कुतै मांदियां पौन ते। अब्बल ते परानियां मांदियां पौंदियां गै नेईं, क्योंकि मांदियां ते अज्जकल आह्लियां जेह्ड़ियां सिर बन्नियै औंदियां न थल्ले। हां जी। नेईं, साढ़ा फर्ज ऐ सेवा करना, असें करनी ऐ। जी। हां जी। ते जे कुतै अग्गुआं सस्सू दी जीभ चला दी होऐ ते फ्ही सेवा दूई चाल्ली करनी? कोई निं, तां केह् ऐ, उं'दा फर्ज ऐ आखना, उं'दा फर्ज ऐ आखना। उं'दा फर्ज ते ऐ। हां जी। पर अज्जकल आह्लियें कोला हर्ज निं होंदा ओह्का। उस फर्ज गी पिच्छे छड़दियां ते पैह्लें आखदियां, "गोड्डे थल्लै गै दिन्नी आं, बड़ी लम्मी जीभ ऐ कड्ढी दी।" कोई निं, जि'यां अपनियां मावां होंदियां, इ'यां गै एहो, इब्बी अपनियां गै होंदियां न, सुनने पौंदी ऐ। सुनने पौंदी ऐ। आखदे भई मां चंड धफ्फा बी लाई जा ते ओह् प्यार लगदा। हां जी। ते सस्स जे कुतै घरैखी देऐ ते सूल लगदी। कोई निं, ओह् बी झल्लनी, ओह् बी झल्लने पौंदी। ओह् मजबूरी कन्नै ऐ ना, प्यार कन्नै ते माऊ दी चंडा बी झल्ली लैंदा लोक। कोई निं, इं'दियां बी झल्ली लैगे, मारन गे, सस्स मां ऐ, कोई निं, अस इं'दियां बी झल्ली लैगे। इक गल्ल होर ऐ, आखदे न भई एकियां ते झलोआ दियां सुखै दुखै, जिसलै अपने आह्ली अगली पीढ़ी आवा दी, उं'दे कोला कि'यां झल्लना? उ'नें खरै सानूं घरूं दा गै बाह्र कड्ढी ओड़ना ऐ। एह्दा मतलब हत्थ ही हत्थ ऐ। हां, होर केह्, एह् ते ऐ। उस डरा गी दिक्खियै तुस सेवा करा करदियां, अपना जेह्ड़ा औने आह्ला बेल्ला, जां मन करदा भई बड्डें दी सेवा करनी गै चाहिदी? नेईं, मन करदा, बड्डें दी सेवा करनी चाहिदी ऐ, फर्ज ऐ साढ़ा। सेवा ते तां होंदी जे उं'दी जीभ दंदें थल्लै र'वै ते। कोई निं, जे नेईं र'वै ते तां बी करनी। केह् करना, जे चार गल्लां आखी बी लैन गे तां बी बर्दाश्त करनियां। स्याने